जो आसानी से मिले वो धोखा, जो मुश्किल से मिले वो इज्जत, जो दिल से मिले वो मोहब्बत, जो नसीब से मिले वो हमारी कॉमेडी। राम राम सा, खम्मा घणी, मैं खुशबू माली आपरे वास्ते लेन आई हूँ मारवाड़ी कॉमेडी। लो सुणो सा। एक बार टीचर चुनिया ने पूछ्यो, बेटा बता अकबर रो जन्म कद हुओ तो? तो चुनियो वापस जवाब दियो कि टीचर मैं पढ़न आऊँ स्कूल, लोगों रे झापा करान कोनी आऊँ। भले ही अपन अंग्रेजी नी आवे, इण बात रो दुख नी करणो। अंग्रेजों ने भी कठे मारवाड़ी आवे। आज 2 साल बाद में हिंदी री किताब खोली, वो का आगलो हाल तक ही प्यासो ही बैठो है। अंग्रेजी में केवे गेट लॉस्ट, हिंदी में केवे दफा हो जा, पर अपर मारवाड़ी में तो केवे आगो बळे नी वांदरा। तो एक बार आपरे घर वालों ने केवे कि मने शादी नी करनी है, वणा घर वाला केवे, जिने जिने घरे तू जीमण खा खा ने आयो है, उन्होंने तो वापस खिलाणो पड़ी, जिण वास्ते थने शादी तो करनी ज पड़ी। चुनियो एक बार शहर वाला रिश्तेदार कने गयो, तो वे रिश्तेदार पूछ्यो कि आपरे कोई लाऊं सा, खीर या हलवो? तो चुनियो क्यो, हुक्म, आपरे घर में के बाटकी एक ही है कोई? छोटी हाइट वाली छोरी रे भी फायदो होवे। 25 साल हो बाद में भी रिश्तेदार आवे जो पैसा देन जाए, पर ले बेटी कुरकुरा खा लीजे। आगे दिवाली आवा वाली है, तो आपरे फटाका हले नी आवे, तो तारा ही फोड़ दीजो। बंदूक तो हम शौक के लिए रखते हैं, बंदूक तो हम शौक के लिए रखते हैं, पर टिकड़ी फोड़ने के लिए तो बाटा ही काफी है। आजकल छोरियों दिवाली दन इतनी तैयार होन आवे, बारे जावे टाबरियो बम तो कम, फटाका तो कम डरे, पर छोरियों डर डर ने भाग जावे। ठा कोनी लारला जन्म में कितना अच्छा काम करया जो थाने मारी कॉमेडी देखन मिली। अगर पसंद आवे तो लाइक करजो और कमेंट करनो मत भूलजो। चैनल ने सब्सक्राइब करजो और नीचे एक लाल कलर बटन है वने दबानो मत भूलजो। मारी एड़ी एड़ी कॉमेडी आपने देखन मिली। धन्यवाद सा।